थोड़े जन अब्राहम गोटे हेलमेट मगैले डेलीवरी बॉय तांको हेलमेट नहीं देला। डेलीवरी बॉय जितेबाला जानिला ये जन अब्राहम कर हेलमेट से तांको गोटे कथा कहला जे मु भी दिन आपन को बोली एक्टर हेबी अभिनय करी अभिनेता हेबी। जन अब्राहम खुशी रे तांको सब गोटे फोटो नेले। किछि वर्ष गला से डेलीवरी बॉय सत को सत अभिनय कला गोटे फिल्म रिलीज होला तार किंतु फिल्म को फ्लॉप हो गला। लोक फिल्म देखिले 9 वर्ष पर से फिल्म पुणी थरे रिलीज होला बा री रिलीज होला सी सुपर डुपर हिट होला। आ से फिल्म टे होची sanamterikasam। से डेलीवरी बॉय टे होचंती harshvardhanrane राणे। harshvardhanrane राणे गोटे समय रे डेलीवरी बॉय थे आ आज गोटे बड़ अभिनेता। सबुठार बड़ कथा है जिते sanamterikasam रिलीज है सुपरहिट है से जन अब्राहम गोटे पोस्ट करी कंग्राचुलेट जनइले अभिनंदन कले शुभेच्छा जनइले माने जीवन केमती गोटे सर्किल चिंता कर जो हर्षवर्धन गोटे डेलीवरी बॉय भाव हेलमेट डेलीवर करते जन अब्राहम पाखे सी बर्तमान प्रशंसा सांकुचे।